संगवारी हो, एदे मिल गे मेरा दोस्त, मेरा दोस्त मेरे को मिल गया। संगवारी रे, तोर बिना का रखे मोर संसार मा। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब्बो जम्मो संगवारी मन के स्वागत हे संगवारी हो मोर नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आज मैं जात हूँ घूमे बर। वैसे रोज घूमत रहथन, तो आज तको जात हूँ घूमे बर। अउ आज तको जाहूँ मैं ह मोर धन्नो में, काबर कि बाइक तो गए संगवारी हो, लेकिन बाइक में ना उतना मजा नहीं आय, काबर कि फटाफट स्पीड घूम के आ जाथन, तो बिल्कुल मजा नहीं आय। अउ साइकिल में जाथन तो ओकर अलग मजा आथे, तो ओकर सेती मैं जात हूँ साइकिल में मोर प्यारा धन्नो में। तो चलो संगवारी हो, वहाँ जाथन। ओकर ले पहले संगवारी हो, एदे टंकी ल देखो, एकदम मस्त साफ हो गए। रुको, दिखात हूँ अच्छे से। एदे संगवारी हो, देखो टंकी ह पूरा नीचे तक साफ हो गए, मछली मन तको क्लियर, और नीचे के पानी तको एकदम दर्पण की तरह एकदम मस्त दिखत हे। संगवारी हो, एदे दीदी ह हमर बर बनाए हे ढोकला, तो चलो एला खा के निकलथन घूमे बर। मस्त बने हे ढोकला। अभी पापा आइस नहीं ड्यूटी, तो ओकर बर दीदी ह बनात हे चाय। अब मैं ह जात हूँ घूमे बर। तो संगवारी हो, मैं ह घूमे बर निकल गए हूँ, वो भी अकेला अकेला। दोस्त के मैच रहिस, तो वो नहीं आइसे, अउ मैं ह अकेला निकल गए हूँ। ये मोर धन्नो साथ मस्त। तो संगवारी हो, अभी मोला दिखिस हे दे मस्त मंदिर, ठाकुर जी के मंदिर हरे ह, हमर आश्रम के मंदिर हरे। तो चलो एला करथन प्रणाम, ओकर बाद निकलबो आगे। मैं तुमको शीश नवाता हूँ और धन्य धन्य हो जाता हूँ। तो संगवारी हो, मोला आगे में का दिखिस, देखो आप मन। का हैवी राइडर ब्रो। संगवारी हो, कुकुर का डरिस खतरनाक तरीका से। तो संगवारी हो, मैं ह फिर से निकल गए हूँ घूमे बर, अउ मैं ऐसे अभी कैमरा ल घुमाओ न, कुकुर का डरिस संगवारी हो, सही में एक नंबर। वो देखो, पूरा धुर्रा उड़ा दिस वही वाले गाड़ी के अभी गिस ना वही ह। तो चलो चलथन आगे घूमे बर। चली मैं। हेलो। चली मैं, अपने देवर की बारात लेके चली मैं। तो संगवारी हो, रुको दिखात हूँ। ए हरे रोशन, जे आप मन कल के ब्लॉग में देखे हो। अउ ए, एती देखते हो, ए बाबा, हाँ, ए रोशन हरे, अउ ए ओकर बाजू वाला सुंदर के दोस्त हरे। दोस्त नहीं यार, का बोलथे ओला, भाई हरे, सुंदर के भाई हरे। अउ ए मोर दोस्त के गाड़ी, सुंदर के, सुंदर के, सुंदर के। तो संगवारी हो, मोर घूमे का एक मेन कारण ये रथे कि दिन भर में घर में रहिथौं, घर में कुछ करहूँ तभो भी ना एकदम मतलब घरेच घर में बोर लग जाथे ना, तो मैं घूमे बर निकल जाथौं इसने ब्लॉग व्लॉग बनाए बर, काबर कि घर में तो उतना अच्छे से ब्लॉग बना नहीं पाऊँ, तो घर के तो मतलब बनाए के ज़्यादा मन नहीं करे, तभो ले बनाए के कोशिश करथे थोड़े बहुत, लेकिन नहीं बनाऊँ मैं घर में ज़्यादा, इसने बाहर में घूमत गाँव जे भी छोटे मोटे हो, जे बन जाए, तेन बन जाए, इसी टाइप से बाहर में बनाथौं मैं। अउ मैं हाँ अभी वही वाला जगह में आ गया हूँ, जे मन मोर कल के ब्लॉग ला देखे होही ना, तो वो मन जानत होही मैं कहाँ, मतलब कौन मेर के आ हूँ तेन ला। अभी के इसमें घूमत हूँ फिलहाल तो। अउ मौसम तो आज तको एकदम बदनाम हे। हाँ। कल जे साइकिल, मतलब कल के ब्लॉग में जे मैं साइकिल धरे ना, यही बंदा रहिस हे, यही लड़का के मतलब, त वो बोलत रहिस ना कि रोज ब्लॉग बनाथस अतका टाइम का, तो फिर अतका टाइम घूमे ल मिलथे शाम के, अतका टाइम बना लेथन, नहीं तो सुबह तो कुछ करन नहीं, सुते सुते रहिथन, तो का ब्लॉग बनाऊँ, ओकरे सेती मैं अतने टाइम बनाथों संगवारी हो। तो संगवारी हो, मैं फिर से अपन दोस्त के घर पहुंच गया हूँ। ये दे ओकर दोस्त, अउ एती ग्राउंड, तो ओकर ग्राउंड में होही, तो चलो चलथन ग्राउंड। ए दे, ए दे, ए दे। संगवारी हो, ए दे मिल गए मेरा दोस्त, मेरा दोस्त मेरे को मिल गया। बम्बई से आया मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो। लगाना चाहिए, आज मिला साला। हाफ टाइम हो गया है, आधा टाइम। अब्बड़ झन बैठे। संगवारी हो, कल भी मैं अतने टाइम आए रहेंव, हाफ डे होय रहिस हे, मतलब क्या बोलते हैं उसको? हाँ, हाफ टाइम होय रहिस हे, अउ आज आए हंव तको हाफ टाइम होय। तो संगवारी हो, ये देखो, अभी भी हाफ टाइम हो गया। अभी स्टार्ट हो गया। अभी थोड़ी देर में स्टार्ट होही शायद। संगवारी हो, हमर मैच हो गए चालू। तो संगवारी हो, एह कहाथे हमारा देखे नहीं आया, बुला। 8 तारीख को आना, 8। 8 तारीख को। कल नहीं, परसों। नहीं, ठीक है, जरूर आएंगे। क्या फाइनल, सेमीफाइनल, क्या सेमीफाइनल पहुंच गए? हाँ? क्वार्टर। ए, अभी क्वार्टर मार रहा है बाबू, तेरा बहुत टाइम है अभी, समझ गए। ये चल रहा है इधर मैच, सब प्लेयर लोग इधर खड़े हैं। तो ये मारही बाबू ह, ये मारिस रे, ये रे वापिस। संगवारी हो, अभी ओ पार वाले टीम वाले के, एती हो गए एक ठो गोल, ये वाले टीम के, क्या टीम है इधर वाला? गढ़बेंगा। गढ़बेंगा वाली टीम। सुलेंगा, सुलेंगा। सुलेंगा ही गढ़बेंगा? सुलेंगा। सुलेंगा टीम, सुलेंगा टीम वाले लोग मारे अभी एक गोल इधर वाले को, गढ़बेंगाल वाले को। ये बात, अभी तक सिर्फ एक भी गोल नहीं हो रहिस, आज फर्स्ट टाइम गोल हुई, एक गोल। ये फिर से गोल, गोल, गोल। अरे भाई। तो संगवारी हो, वो वाले टीम के दो ठो गोल हो गए और ये टीम के एक भी गोल नहीं होइस हे। तो मोला त लगत हे कि वही वाली टीम जीतही कहिके। तो हमर टाइम हो गए हे, तो चलो अब हमन जाथन घर। तीन गोल हो गए संगवारी हो, क्या सुलेंगा का? तीन गोल है तो कौन जीते? टाइम भी खत्म। सुलेंगा वाले के तीन गोल हो गए। और ये बेचारे और एक ठो कहाँ के थे? गढ़बेंगाल ना? गढ़बेंगाल वाले मन के एक भी गोल नहीं होइस, त 100% सुलेंगा जीतही। त चलो अब चलथों मैं घर, काबर कि घर में मोर दीदी ह वेट करत हे घूमे ल जाबो कहिके। चलो ओकर संग जाबो घूमे बर अभी। त संगवारी हो, मैं ह घर पहुंच गया हूँ। अउ ये देखो मोर धन्नो ल तको अंदर में पार्क कर देंव। अउ ये दे दीदी देखो वेट करत रहिस मोर। चलो जाएंगे क्या? हाँ चलो। संगवारी हो, देखो अतका देर हो गए मोला, आधा घंटा, अउ दीदी ल कहे हूँ अभी, देख अभी मैं वीडियो बना दे रहा ना, तो चल चल कहाथे। मैं अतका देर ले कहाथों चल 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 बोल के, मानत नहीं है संगवारी। अब अभी देखो चल कहाथे, चलो। हाँ चलो ना, मैं मस्त मैच देखत रहे, मोला उठा के लान रहे सो देखो। हेलो गाइस, त संगवारी हो, हमन ह फाइनली दीदी ह अतका देर बाद, आधा घंटा बाद घूमे बर निकलिस हे। जैसे करके बनाते तो डरते हो ना? क्यों? मैं क्यों डरूंगी बेटा? डरते हो। तो संगवारी हो, मैं बोले रहथों, कल भी देख, शाम के मैं गए हूँ, पानी गिरिस हे, घूमे ल गए हूँ, और आज तको मैं घूमत रहे हूँ, पानी गिरत हे। का दुश्मनी है मोर संग, का पता सही में। रोज मैं घूमे ल निकलहूँ, गिरथे पानी। और आज तो थोड़ी ज्यादा छत करत हे, एकदम जोर जोर से गिरत हे। चलो फटाफट, चलो जल्दी कर। तो संगवारी हो, हमन ह घर पहुंच गेन, दीदी अउ मैं मस्त। लेकिन ए बारिश से मोर का परेशानी है, नहीं पता संगवारी हो। जब भी मैं निकलथों ना अइसने घूमे बर शाम के या फिर कतनो भी टाइम, बारिश होहीच। ओ दिन बाजार गए हों तो बारिश होइस, कल घूमे हों तो बारिश होइस, अउ देखो आज तको घूमत रहे हों तो अभी बारिश होइस। दिन भर में बारिश नहीं होइस संगवारी हो, अभीच्चे बारिश होइस। अब का जानो महूँ का है। तो चलो संगवारी हो, ब्लॉग ला यहीं पर खत्म करता हूँ। वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। टाटा। अच्छा तो हम चलते हैं। Morning.